करीब रौंह्दे अस। एमए बीएड पढ़ियै बेचारे ओह् लग्गे हे ते 1500 म्हीने। दिक्खो, थुआढ़ा कम्म बड़ा अच्छा, बहुत अच्छा कम्म ऐ। शैह्रें च एह् कम्म, इसी बोलदे प्ले वे स्कूल। उसदे च मैडमां लगदियां छोटे छोटे बच्चें गी संभालने वास्तै। प्राइवेट स्कूल होंदे ते उस स्कूलै च पढ़ाने वास्तै, बच्चें गी एडमिशन कराने वास्तै लक्ख लक्ख रपेआ ते फीस ऐ। प्ले वे स्कूल तुस जाओ, उत्थै बी इ'यै कम्म ऐ जी, मैडमां लग्गी दियां, उ'नें बच्चे संभालने, टेक केयर करनी, खलाना, खलाना, पलाना, ये वो, अग्गें पिच्छें इ'यै कम्म होंदा होंदा। ते इ'यै कम्म तुस करा करदे इत्थै। शैह्र दे फैसिलिटी तुसें ग्रां दे बच्चें गी देनी, ठीक ऐ? जेह्ड़े शैह्र दे बच्चें गी, बड्डे बड्डे जिंदे मदर फादर जेह्ड़े कदी बच्चें गी संभाली निं सकदे, स्कूल छड्डी जंदे, ओह् फैसिलिटी तुसें अपने ग्रां च अपने ग्रां दे बच्चें गी देनी। ते कन्नै जैडईओ साहब, इक चीज दिक्खनी, इं'दे चा जेह्ड़ी बी लग्गे, इं'दे सारें दा वर्क तुसें दिक्खना, कम्म क्वालिटी कुस दी ऐ। जेह्ड़ी सारें कोला अच्छा क्वालिटी दा कम्म करग, उसी 15 अगस्त जां 26 जनवरी च तुसें नॉमिनेट करना ते में सम्मानित करना उसी। ठीक ऐ, उसी असें इनाम देना। ते जेह्ड़ा अच्छा करग उसी बी सम्मानित करना, ते जेह्ड़ा बिल्कुल डाउन होग, सम्मानित असें उसी बी करना। हून दोवें सम्मानित होने, जेह्ड़े बिल्कुल बेकार कम्म करगे उसी बी में सम्मानित करना, ते सारें शा अच्छा कम्म करने आह्ले बी सम्मानित करना। हून तुस दिक्खी लैओ केह्ड़े तरीके सम्मानित होना, अच्छे आह्ले तरीके होना जां बुरे दे तरीके होना। ठीक ऐ ना? ते में चाह्न्ना कि इसदे बिच ऐसे होन कि जैडईओ साहब बी परेशान होइयै कुस दा नाम देआं, एह् सारे इक बराबर कम्म करा करदे। इस तरीके कन्नै कम्म करो। ते जेह्ड़े एह् फर्स्ट टाइम लग्गियां होनियां एह्, है ना? ते फर्स्ट टाइम में दिक्खना, एह् फर्स्ट दा बैच निकलेआ, ते फर्स्ट बैच च सारे बेस्ट। अच्छा, एह् निकले दे। हां, ते इस बैच च दिक्खना, ते में ते फर्स्ट ऐ ना, मेरा टैन्योर ते फर्स्ट। में अपने टैन्योर च दिक्खना कि फर्स्ट कु'न आंदा थुआढ़े च, ते उसी में 15 अगस्त जां 26 जनवरी च उसी इनाम जरूर देना। होई सकदा असें अग्गें डीसी कठुआ तक बी पजागे, सीएम साहब कोल लेई जागे, उं'दे कोल सम्मानित करागे। यानी ये मैडम हमारे उधर सबसे अच्छा काम करती है, लेकिन कम्म अच्छा करे, ठीक ऐ। इं'दे सारे जिन्नी आया लग्गियां न पूरे बनी, एह् दोनें ब्लाक दे बिच 46 ऐ। तुसें इं'दा इक व्हाट्सएप ग्रुप बनाना, उसदे बिच तुसें बी रैह्ना ते मिगी बी रक्खना। इं'दी रोज दी एक्टिविटी उसदे बिच होनी चाहिदी। ठीक। रोज केह् करा करदे, एह् अपनी एक्टिविटी उसदे बिच दसदे रैह्न। ओह् एक्टिविटी तुसें बी नोटिस करदे रैह्नी, में बी नोटिस करदा रैह्गा। ठीक। कोई कंप्लेन दिक्कत आ तुसें इं'दी हल करनी, प्रायोरिटी उप्पर रक्खना। नोए नोए ना, हाले कम्म समझ निं आंदा, प्रैशर बी होना। ग्रां च जाके जेह्ड़े रेही गे, हां, उं'दा प्रैशर। है ना, उं'दा प्रैशर होना थुआढ़े उप्पर। एह् गल्ल याद रक्खेओ, तुसें इन्ना आसानी कन्नै उ'नें कम्म निं करन देना। जेह्ड़े रेही गे उ'नें कुतै ना कुतै थुआढ़ी शिकायतां करनियां, थुआढ़े उप्पर नजर रक्खनी उ'नें। तुस 5 मिंट अग्गें पिच्छें होए, दिक्खो जैडईओ साहब, जेह्ड़ी तुसें लाई ओह् आंदी निं ऐ। कुसै सरपंच दे बी फोन आने, मैंबर दे बी फोन करवाने उ'नें, मिगी बड़े फोन आने न। दिक्खो जी, साढ़ी जगह ओह् जेह्ड़ी ओह् लग्गियां, ओह् कम्म निं करदियां, ओह् ड्यूटी निं जंदियां, ओह् इ'यां चलियां, उ'नें साढ़े बच्चे कन्नै इ'यां कीता। बहुत शिकायतां आनियां थुआढ़ियां। इन्ना आसान निं होना नौकरी करना, मगर करना पौनी नौकरी तुसें। इस तरीके कन्नै नौकरी करो कि जेह्ड़े रेही गे, उ'नें सारें गी लग्गै, सारे ग्रां गी लग्गै, नेईं यार, जेह्ड़ी सिलेक्ट होई ऐ, सारें शा बेस्ट ऐ। कि अच्छी सिलेक्ट होई ऐ, ईमानदार सिलेक्ट होई ऐ ते कम्म करा करदी। नेईं तां ग्रां बी इ'यां निं करै, "ओह् यरा, कुसी लाई दित्ता, मसीबत बनाई दित्ती साढ़े कोल।" ओह् चीज निं होंदी, ठीक ऐ ना? घर, सड़कें, आंगन बनाना चाहते हैं मजबूत और शानदार, तो फिर जरा भी ना करें इंतजार, क्योंकि प्रो बिल्डर्स लाए हैं आपके बन्नी में आपके लिए अंबुजा सीमेंट से बने मजबूत होलो ब्लॉक्स, टाइल्स और फेंसिंग पोल। तो फिर देर किस बात की, अभी ऑर्डर करने के लिए कॉल करें 9906763071 या फिर 600।